या सा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गंभीरा भर्तनाभिस्तनभरणविता शुभ्रवस्त्रोत्तरीया या लक्ष्मीर्दिव्यरूपे मणिगणखच्चैः स्नापिता हेमकुम्भे सा नित्यं पद्महस्ता वसतु मम गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ता श्रीमहालक्ष्म्यष्टकस्तोत्रम् नमोस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंख चक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढ़े कोलासुर भयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धि बुद्धि प्रदे देवी भुक्ति मुक्ति प्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते आद्यंतरहिते देवी आद्य शक्ति महेश्वरी योग जे योग संभूते महालक्ष्मी नमोस्तुते स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ति महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मातर्महालक्ष्मी नमोस्तुते श्वेतांबरधरे देवी नानालंकारभासिते जगत् स्थिते जगन्मातर्महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं यः पठेद्भक्तिमान् नरः सर्वसिद्धिमवाप्नोति राज्यम् आप्नोति सर्वदा एक कालं पठे नित्यं महापाप विनाशनम् द्विकालं यः पठे नित्यं धनधान्य समन्वितः त्रिकालं यः पठे नित्यं महाशत्रु विनाशनम् महालक्ष्मीर्भवे नित्यं प्रसन्ना वरदा शुभाः इंद्रकृत श्री महालक्ष्म्यष्टकस्तोत्रं महालक्ष्मी अर्पणमस्तु। ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः। ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्।